हजरत अल्लामा जमील अहमद सोलंकी साहब के तो अची के तव्हां जे अॻियां पंहिंजो बयान मुस्तफ़ी फरमाइनि। हजरत मौलाना जमील अहमद सोलंकी वक़फ़ा वस्सलातु वस्सलामु अला इबादिहिल्लज़ीना इस्तफ़ा अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून सदक़ल्लाहु व मौलानल अज़ीम। बुलंद आवाज़ सां दुरूद पाक। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व अहलि बैतिहि अजमईन व सल्लि अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन। अज़ीज़ान मन व शुरफ़ाए उम्मत, अल्लाह जल्ल शानु अज़बरानु जे मुक़द्दस किताब मां चंद अल्फाज तव्हां जे साम्हूं तिलावत कया अथम। जिन अल्फाजन जे अंदर रब्बे ज़ुल जलाल फरमायो आहे त असीं पंहिंजे कलाम जी हिफ़ाज़त करण वारा आहियूं ऐं इन कलाम खे मां नाज़िल फरमायो पंहिंजे हबीब जे क़ल्ब अतर ते ऐं इन ये कलाम जी मां रब पाण हिफ़ाज़त जो ज़िम्मो खयो आहे। अज जेको ही जलसो ही वाइज़ आहे वो फ़ज़ा इकराम जी दिस्तार फ़ज़ीलत थींदी जो असांजे मोहतरम बिरादरम हज़रत मौलाना मोहम्मद ज़करिया साहब फलकोटरे जे मदरसे में जेके तलबा फारिग थिया उन्हनि जी दिस्तार फ़ज़ीलत थींदी। मुंहिंजा अज़ीज़ भाइरो मुसलमानो, क़ुरान मजीद ही 3 पारा आहे ऐं ये 3 पारा अल्लाह तबारक व तआला जल्ल शानु अज़बरानु पंहिंजे हबीब जे क़ल्ब अतर ते नाज़िल फरमाया। हालांकि क़ुरान पाक जो वज़न तमाम भारी आहे जो हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी या ज़ाते मुक़द्दस पाक हुई जो क़ुरान पाक जो वज़न खयाऊं जो हिन उम्मत जे मथां उहो बार हल्को थी वियो। न त क़ुरान जो बार तमाम वॾो आहे। हाणे इन ये क़ुरान पाक जा ये 3 पारा इन लाइ मासूम हाफ़िज़ 10 सालनि जा 9 सालनि जा इन क़ुरान पाक खे पढ़नि था। अलिफ लाम खां वठी करे वन्नास ताईं क़ुरान पाक खे यादि कयूं। अंब जेतिरी दिल आहे जो अल्लाह उन्हनि जे दिल में इहो क़ुरान पाक सांभियो आहे ऐं उन्हनि जे दिल में क़ुरान पाक खे अल्लाह ताला जेको आहे दिल में अता फरमायो। तंहिंजे करे क़ुरान पाक जी अहमियत दिल में धारियो ऐं क़ुरान पाक खे दिल में अहमियत ॾियो। ऐं वाइज़ जी माना है नसीहत। ये नसीहत दुनिया जी नाहे, ये नसीहत लोहे महफूज़ का तवां सां वटि आई ऐं मदीने वारे साईं आमना जे लाल मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन नसीहत जो वाइद फरमायो। कुरान अज़ीम में अल्लाह ने फरमाया अय्युहन्नास कद जातकुम मौइज़तुम मिर रब्बिकुम व शिफ़ाउल लिमा फ़िस सुदूर। आए रुए ज़मीन जा इंसान हो, अरबी हुजो अजमी हुजो कहिड़े बि ज़ात जा हुजो, हिमा रब जे तरफ़ां तव्हां ॾे नसीहत आई आहे। अहिड़ी मामूली नसीहत न अथव, वॾे में वॾी नसीहत मां तव्हांखे ॾिनी आहे जो तव्हां असांजे बीमारनि जे लाइ बि ज़ाहिरी बीमारियूं हुजनि बातनी बीमारियूं हुजनि, हे क़ुरान पाक तव्हां असांजे लाइ शिफ़ा बि आहे, रहमत बि आहे, बरकत बि आहे।
मदीने वारे साईं आमना जलाल मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्के में मदीने में हिन कुरान पाक जो लोलियूं ॾिनियूं हिन कुरान पाक जा वाइद फरमाया हे कुरान पाक मामूली किताब नाहे रब तो फरमाई एड़ी अमानत मां तव्हां खे ॾिनी इन अमानत के दिल में सांभजो इन अमानत जो वजन त तमाम मथे आ हर शइ जे आॾो अल्लाह जबलन जे आॾो ज़मीन जे आॾो आसमान जे आॾो इन नेमत के पेश कयो सभिनी इनकार कयो त असां इन जो बार कोन खणी सघंदासीं इन जो बार तमाम मथे आहे जे जबलन जे मथां मां नाज़िल कया त जबल भी सरी खाक थी वञनि कुरान पाक में अल्लाह ने फरमायो लौ अंज़लना हाज़ल कुरान अला जबल लरअयतहु खाशिअम मुतसद्दिअम मिन खशियतिल्लाहि व तिलकल अमसाल नज़रिबुहा लिन्नास लअल्लहुम यतफक्करून मुजाहिद साथियों हे कुरान पाक तव्हां संखे मिलियो इन जो बार तमाम मथे वॾो आहे जो जबलन जे मथो नाज़िल करे त जबल भी खड़ी खाक थी वञे पर हिन कुरान के अल्लाह जे हबीब पंहिंजे दिल में सांभियो इन कुरान जो वज़न महबूब मोहम्मद मुस्तफा कयो रब्बे काबा जो कसम एड़ो कलाम तव्हां संखे मिलियो आहे के मिलियो ई नाहे नबी तव्हां संखे एड़ो मिलियो आहे के मिलियो ई नाहे पूरी कायनात जमीन होजे आसमान होजे सिज होजे चंड होजे ओभर होजे उत्तर होजे ॾखण होजे हेठि मथे जाॾे तकींदो दुनिया जूं शयूं जेके तव्हां खे नज़र ईंदियूं पयूं आहिनि इहे सभु जो सभु अल्लाह पंहिंजे महबूब मोहम्मद जे सदके पैदा फरमायूं आहिनि बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह उलमाए कराम जा वाइद त इहा आहिनि कुरान पूरा ॿुधाइनि था पिया त ईमान ताज़ो थी कलमे वारनि जो न त राति ॾींहुं असां गुनाह करे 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 असां जूं दिलियूं कारियूं थी वयूं आहिनि वरी जी ही उलमाए कराम कुरान पाक जूं लोलियूं ॾियनि था जो मुस्लमान मोमिन मुस्लमान जी दिलि ठरी पवंदी आहे अदा तव्हांजी दिलि ठरे थी जिनजी दिलि ठरे थी हथ मथे करे ॾेखारियो कुरान सां दिलि ठरंदी आहे ओ कलमे पढ़ण वारा मुस्लमान हीअ नेमत तो मूंखे मिली आहे हिन नेमत जो तव्हां सां क़दुरु कंदासीं अल्लाह जी ज़ात जो कसम आहे हिन जे सदके तव्हां सां के अल्लाह जो बि दीदार थींदो त जन्नत जूं नेमतूं बि नसीब थींदियूं पर मिठे मोहम्मद करीम जो दीदार भी नसीब थींदव नबी जी ताबेदारी कंदो नबी जे शरीयत ते पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदो आका सां मोहब्बत नबी सां मोहब्बत ऐं प्यार हूंदे दुनिया जे अंदर पोइ थोरो वक़्तु रहे रब नबी जे तरीक़े से करे असीं ज़िंदगी गुज़ारींदासीं अखि ॿूटींदा वेंदासीं क़ब्र में पहुचंदा वेंदासीं ज़ाहिर में तव्हांखे त मिटी नज़र ईंदी अंदर इहा क़ब्र बिस्त जो बाग बणिजी वेंदी अंदर इहा क़ब्र बिस्त जो बाग बणिजी वेंदी तंहिंजे करे मुस्लमानो हीअ हक़ वारी जमात आहे उलमाए देवबंद जमयत उलमाए इस्लाम जेका राति ॾींहुं क़ुरान पढ़नि था पिया उलमाए कराम समूरा फ़िरका बातिल वारा पाण में गॾिजी विया हिकिड़ी हीअ जमात रब्बे काबा जो कसम आहे जंहिंजो यकीन जंहिंजो तवक्कुल पंहिंजे रब जे ज़ात ते आहे जिन वटि कुरान आहे जिन वटि तौहीद आहे जिन वटि नबी पाक सल्लल्लाहु जी सुन्नत मौजूद आहे न त दुनिया त चाहींदी पई आहे त हे कुरान वारा हुजनि ई न आलिम हुजनि ई न जे इमरान खान बेईमान शैतान चवे तो पियो त हे मदरसा न हुजनि हे मौलवी न हुजनि तूं धई धई मरी वेंदे खुदा जी ज़ात जो कसम आहे क़यामत ताईं कुरान ज़िंदा रहंदो कुरान वारा ज़िंदा रहंदा इन आहे कि न कोन हे उलमा इकराम
खुदा जी ज़ात जो कसम असेंबली जे अंदर उलमा इकराम आन जो हक जो आवाज उथारन ता पिया उलमा इकराम न हुजन त हे पाकिस्तानी निजाम हे पाकिस्तान वारो मुल्क असां जो यो यूरोपी थी वने हे उलमा जी मेहनत रब्बे काबा जो कसम जो मोहम्मद करीम वारे निजाम जला रात दी मेहनत करन ता जो इंशाअल्लाह ताला पाक मोहम्मद जो निजाम जरूर इंदो ॾाढा चो सुभान अल्लाह बोलंदा असां चो सुभान अल्लाह 8 तारीख ज़ाइफन जी डोरा हाने सही ज़ाइफन जी गोए तो बजाए पैमान हां ओ जालिमा याद रख जाए पाकिस्तान मुसलमान जो मुल्क आ चो काफरन जो मुल्क नहीं कंजो मुल्क आ गलायो कंजो मुल्क आ ता डिजो ता मरण का ॾाढा ॾाढा चो कंजो मुल्क आ मुसलमान जो मुल्क आ मुसलमानो जे करे शरीयत जे खिलाफ कम जे करे कंदो हुक्मरान जो इंशाअल्लाह ताला सा मैदान ते कफन वजनी किरिंदा जो इंशाअल्लाह ताला पाक मोहम्मद जे शरीयत जो बुतल कम थे जो न करनीदा से चओ न करनीदा से खुदा जी ज़ात जो कसम उलमाए देवबंद की तारीख पढ़ो उलमाए देवबंद की कुर्बानी पढ़ो जालिमाए जाबर जे आलो पांजो सिर न झुकायो तो सिर कटरायो तो पांजी जान कुर्बान कयो तो लेकिन दीन इस्लाम जे नाले के बुलंद करे देखारियो तो ते कुरान तवां सां मिलियो आ इन कुरान जी नौकरी जो उलमा जे गाल के लबे करे वञो जो अजे बाईपास पेश आ हुसैन ते हने इदारे में मौलाना ज़करी साहब फुलपुर जे मदरसे में हिवायत तकरीर है हक वारा उलमा देवबंद जमयत उलमा इस्लाम जो वाइज है रब्बे काबा जो कसम असा अज भी गजो था सुबानी भी गजंदा से क़यामत ताईं भी गजंदा रहंदा से कहीं भी मां जे लाल के ताकत ना है जो कुरान के रोके सके उलमा के रोके सके पांजी जानियूं कुर्बान करे देखारिंदा से पांजा बता बार कुर्बान कंदा से लेकिन दीन इस्लाम जे मता पांजी जान असा घुरे सगो ता कुर्बान थी सगो ता मुझा अजीजो मुझा भाइरो उलमा सा साथ ॾींदो या न ॾींदो चो इंशाअल्लाह ताला उलमा सा साथ ॾींदासीं खुदा जी ज़ात जो कसम कुरान में वॾे में वॾो असर कुरान में वॾे में वॾो असर दुनिया जे किताब में एॾो असर न आहे जेॾो रब कुरान में असर रखियो आहे अल्लाह कुरान पाक में असर रखियो आहे त ये नेमत तो मूंखे मिली आहे मुसलमान हिन नेमत जो क़दर कंदा त असां हिते बि इज़त वारा बणिजी वेंदासीं हुते बि इज़त वारा बणिजी वेंदासीं ओ जन्नत तो मुझे इंतजार में आ अल्लाह जो कुरान तो फरमाए वअदल्लाहुल्लज़ीना आमनू वअमिलुस सालिहात रब तो फरमाए मुझो मोमिन मोमिनन सां वाइदो आ तव्हां पंहिंजे महबूब जे तरीक़े ते ज़िंदगी गुज़ारियो दीन इस्लाम जे मत तव्हां ज़िंदगी गुज़ारे माने ईंदो त तव्हांखे जन्नत जे नेमतनि जे बागनि में रहंदो मां मौलाना रहीम बख्श साहब ते वेठो आहे स्टेज ते पर असां जे दोस्त ने सामो वरी मानी हलाई आहे अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे कॾहिं ॿार वरी करायो न ॿार क़ुरान जो जलसो लेदो पियो वरी होॾो जेको तकरीबियत आहे निमाश अॼु माण्हुनि वाहिद खे निमाश बणायो आहे निमाश रांदि बणायो आहे असांजे दिलि में क़ुरान जी मोहबत काथी आहे ये सहाबी हुया सहाबी ये आल बेतहा खुदा जी ज़ात जो कसम सहाबी फरमाइनि था महबूब मोहम्मद क़ुरान पढ़े महबूब जो ज़ियारत बि कयूं क़ुरान जी ज़ियारत कयूं महबूब जो वाइद ॿुधूं असांजो बुखो असांजो उञो क़ुरान जे सदके लही वेंदियूं ये नबी जा परवाना हा सहाबी ईमानदार हा जेके कशालन जा कशाला बंद करे ईंदा हा पैदल ईंदा हा पेरनि में लिपो पइजी वेंदियूं जॾहिं महबूब जे कचहरी क़ुरान वारीअ में ईंदा चवंदा त असांजो पंध बि अलाए काॾे वियो असांजो थक बि अलाए काॾे वियो महबूब जे चेहरे जे ज़ियारत जे करे क़ुरान जे ज़ियारत जे करे असांजो बुखूं ऐं उञूं सभु लही वियूं क़ुरान जे सदके असां वरी चवंदासीं त बाबा जलसो आहे ज़करिया मौलवी साहब जे फुलपुर जो चांवर आहिनि कि न कोन भत आहे कि न कोन अवल त इहा पुछा कंदासीं
कुरान जी त ॻाल्हि असांखे वणे कोन थी पई। ओ मुस्लमानो, कुरान जो अदब कयो, अल्लाह जे कलाम जो अदब कयो, जीअं पाक मोहम्मद कुरान जो अदब कयो, जीअं सिद्दीक सईं कुरान जो अदब कयो, फारूक सईं कुरान जो अदब कयो, उस्मान सईं कुरान जो अदब कयो, हैदर करार कुरान जो अदब कयो, तल्ला सईं कुरान जो अदब कयो, ज़ुबैर सईं कुरान जो अदब कयो, सादा कुरान जो अदब कयो, सईद कुरान जो अदब कयो, अबू उबैदा बिन जर्राह कुरान जो अदब कयो, हजरत हसन सईं कुरान जो अदब कयो, हजरत हुसैन सईं कुरान जो कदर कयो, अम्मा खातून जन्नत रज़ी अल्लाह ताला अन्हा कुरान जो कदर कयो। हुई त मुझे पाक मोहम्मद जी न्याणी, नंढे में नंढी न्याणी हुई, जो पाक नबी ता फरमाए सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ओ मुझी न्याणी फातिमा ज़हरा, तोखे जन्नत जी सरदारी मिली आ, दुनिया जी न मिली आ। ओ मुझी न्याणी फातिमा ज़हरा, जन्नत में तो और जो तुंहिंजी सरदार बणिजी वेंदी आ, उहा फातिमा ज़हरा जेका पाक मोहम्मद जे मुशाबे हुई, उहा फातिमा ज़हरा जंहिंजे सीने में कुरान हुयो, जंहिंजे दिल में कुरान हुयो, उहा फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा पंहिंजे बाबे मोहम्मद जे सुन्नत के जिंदा करण वारी हुई। ओ जंहिंजे वजूद में दीन इस्लाम मौजूद हुयो, रब्बे काबा जो कसम आ, उहा फातिमा ज़हरा पंहिंजे बाबे मोहम्मद करीम वटि कुरान पढ़ियो हुयई, पंहिंजे बाबे मोहम्मद करीम वटि दीन सिखियो हुयई। जॾहिं फातिमा ज़हरा हजरत अली जे निकाह में वई, हजरत अली जे घर में वई, वाह अली तुझा भाग भला, अली तुझा भाग भला, फातिमा ज़हरा मिठे मोहम्मद जी न्याणी आ, जन्नत जे औरतुनि जी सरदारी आ, सरदार आ, तुझे घर में आई आ, तुझे निकाह में आई आ। अली हुई तो मिस्कीन, फातिमा ज़हरा जे अचण जे करे मां तुझे घर के अल्लाह ताला जल जलालू रम सां माला माल तो करे छॾिया। उहा फातिमा ज़हरा अली जे घर में त कुरान पढ़ंदी पई आ, उहा फातिमा ज़हरा बच्चन जे लाइ मानी पचाए त कुरान पढ़ंदी पई आ, भाॼी पचाए त बि कुरान पढ़ंदी पई आ, घर जो कम करे त बि कुरान पढ़ंदी पई आ। फातिमा ज़हरा जो ताल्लुक़ अल्लाह जे कुरान सां हुयो, ओ जो ताल्लुक़ अल्लाह जे कुरान सां थी वियो, रब्बे काबा जो कसम जो मकाम आला बणिजी वियो। अदा तव्हां नबी जा परवाना आहियो कि न कोन, तव्हां साहबा जा परवाना आहियो कि न कोन, आल बैतन जा परवाना आहियो कि न कोन, इमामन जा परवाना आहियो कि न कोन, वलियन गौसने कुतबन जा परवाना आहियो कि न कोन, जेके नबी से जा साहबा जा आल बैतन जा परवाना हुबदार आशिका आहिनि, शीदा आहिनि, उहे ॿई हथ मथे करे ॾेखारियो। मादीअ वारी कुकड़ी न आवाज़ कयो, नारो हणो त बातल खे ख़बर पए त बाईपास वारे मदरसे शाह हुसैन ते हक़ वारी जमात जो वाइदा, पाक मोहम्मद जे शीदाइन जो वाइदा, न त ज़ोरी बिदती कब्ज़ो था कनि। बिदती रूप मां जहिड़ो, ॾाढ़ी बि मां वांगे, पटको बि मां वांगे, असां आशिक़े रसूल आहियो चवंदा नी, आशिक़े रसूल, ये आशिक़े रसूल हुजे हा, आशिक़े रसूल हुजे हा त रसूल वारो तरीक़ो हुजे हा, इनखे आशिक़े रसूल चइबो, यारीअ वारा सणाई कजाए, यारीअ वारा दस्तगीर सही पीराने पीर रहमतुल्लाह अलैह खे चवंदा असांजी सभु कुझु मुश्किल कुशा उहो आहे। या आशिक़े रसूल हुजे हा त पोइ इहे चए हा, ये आशिक़े रसूल कोन तो ये गासलेटी। बुधी छॾियो, खुदा जी ज़ात जो कसम, पीराने पीर चओ असांजो आहे, चओ पीराने पीर असांजो आहे। हज़रत पीराने पीर रहमतुल्लाह अलैह जे ज़माने में यारी कोन हुई, पीराने पीर खां बाद में पोइ हिननि इहा इजाद कई आहे। हा हाणे मुल्ला तो वंज विझे वंज वंज, हा पीराने पीर जे नाले ते जे करे खीर न ॾींदो त तव्हांजो सुभाणे को मरी वेंदो है, मुल्लो तो चवे मुल्लो मुल्लो। हाणे मुल्ला खे त पंहिंजो पेट भरणो आहे, पीराने पीर खे त लुॿ लखी जी ज़रूरत कोन्हे का। हाणे मुल्लो वंज तो विझे वंज, खोड़ था घुमनि खैरपुर में, खैरपुर में खोड़ था घुमनि, जीअं रोड़ीअ जी ॿहूं थियूं घुमनि, जेके
जेके दीन खे छॾे करे हिकिड़ो दाड़ेल उहो हूंदो आहे जेको माल फुरींदो आहे, हिकिड़ो चोर उहो हूंदो आहे जेको घर जो खाट रहंदो आहे। रब्बे काबा जो कसम, हे पाक मोहम्मद जे शरीयत जो रूप करे दीन में नबी जी गुस्ताखी करनि था, चओ इन जे मथां लखो लानत आहे। चओ ॾाढा चओ जैसे अजा जो सैयद आशिक अली शाह से पातल बानो ओ जन्नतुल बक़िया वाला सनाई कजाए अवल तल्लो ते आशिक अली शाह जन्नतुल बक़िया में आहे। ये चवंदा त आशिक अली शाह ने अजा जो जन्नतुल बक़िया में साईं आहे। वञी अलाए काथे समुंड में हली वञी कुम खाईसे। हे चवंदा आशिक अली शाह पहिरें नंबर जो ठग बदमाश हुयो। मां वारे अल्फाज़ में चवां थो, वारे अल्फाज़न सां चवां थो, वारे अल्फाज़न सां चवां थो, मुशरिको गंदे में गंदो आहे। चओ मुशरिको गंदे में गंदो आहे। अॻियां मुशरिक रब ॾों पाईंदा, अॼो का मुशरिक वरी चवनि था सभु कुझु असांजी पीराने पीर कंदो आहे। हयाती बि असांखे उहो ॾींदो आहे, रिज़्क़ बि असांखे उहो ॾींदो आहे। रब्बे काबा जो कसम, सभु कुझु ॾियण वारी ज़ात चओ अल्लाह जी आहे। कंहिंजी आहे? ॻाल्हायो बुलंद आवाज़ सां चओ। तव्हां असांखे पैदा कंहिं कयो आहे? तव्हां असांखे ठाहियो कंहिं आहे? तव्हां असांखे नंढे मां वॾो कंहिं कयो आहे? तव्हां असांजो खानदान कंहिं पैदा कयो आहे? हीअ ज़मीन कंहिं ठाही आहे? हे आसमान कंहिं ठाहियो आहे? सिज कंहिं पैदा कयो आहे? ज़मीन कंहिं पैदा कई आहे? हर शइ कंहिं पैदा कई आहे? जो हिकु अल्लाह पैदा कई आहे, उन सां को शरीक आहे कोन, वहदहु ला शरीक लहू आहे। अल्लाह कंदो आहे त रब से तव्हां असांखे तौहीद ते कायम मक़ाम रखे। चओ आमीन। कायम मक़ाम रखे, कायम मक़ाम मज़बूत मज़बूत हिलाया वेंदव। उहे नबी जा साहबी हुया, हिलाया विया पर हेॾे होॾे न थिया। चवनि पिया सुन मस्तकामू, बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह। सुम मस्तकामू मजबूत बेटा, असांजो खालिक को अल्लाह, मालिक को अल्लाह, ॿियो कोई भी नाहे। अल्लाह जी ज़ात जो कसम मुसलमानो, उलमाए देवबंद जे ज़बान ते यही नारा हा जेके सिद्दीक़ जे ज़बान ते हुया, जेके फारूक जे ज़बान ते हुया, जेके उस्मान साईं जे ज़बान ते हुया, जेके हैदर करार जे ज़बान ते हुया। हक़ वारी जमात उलमाए देवबंद, जमयत उलमाए इस्लाम जे ज़बान ते चओ यही नारा आहिनि त असांजो अल्लाह अकेलो आहे। अल्लाह का दुआ है तरफ से मुझा ये अल्फाज मकबूल है मंजूर फरमाए। मां मौलाना साहब को 2 मिनट वता ऐं मौलाना साहब मुझे बड़ी इज्जत कंदो आहे। अल्लाह ताला जल जलालो का दुआ है रब से मुझा ये अल्फाज मकबूल ऐं मंजूर फरमाए ऐं वायद वेही करे अल्लाह जे कुरान पाक के बुधो, सुकून सां बुधो। खुदा जी ज़ात जो कसम ही ही जमात आहे, अल्लाह का सवा के का डिजण वारी ना है। अल्लाह का सवा के का असा काठिए कंडे गोबे गोबे का भी न डिजना हूं। असा डिजंदा से काला जे असा के पैदा कयो आ। असा बुती कबर दादे सणाई कजाए थे हां कबर वार छा कंदे हां ओ कादिया बाद सणाई कजा यो छा कंदो रसन सा बधो पियो आ। यो छा कंदो सणाई करण वार रब जी ज़ात उन के सदे त जी जी करे जवाब दे। उन के सदे उन रब के सदे जेको जी जी करे तो के जवाब दे। वा आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह।